अभी जरूरत हे हमला खातू के, जरूरत अभी हे भाई हमला। हाँ, हाँ। अब एक महीना बाद लाही त का करबो हमन खातू ला? या आ गए हे, ओकर बाद एक महीना बिलिंग के नाम से रखे, हाँ, का मतलब? 7 दिन, 15 दिन इंतजार। एक महीना बाद खातू आही त हम सब षड्यंत्र एकर से साफ तौर पर दिखाई देथे कि ये सब किल्लत होही, तो एकर से किसान मन खेती करना बंद कर दिही और जगह जगह फैक्ट्री गड़ाना चाहथे, सरकार के षड्यंत्र हे। मैं हा यही कहना चाहत हूँ। के नाम से बहुत परेशान हन भाई, खाद मिलबे नहीं करत हे और किसान मन ला बहुत तकलीफ हे एमा, और सरकार ह एमा ना फायदा उठावत हे एमा। भाई, मार्केट में कहाँ से अवेलेबल हो जात हे खातू ह, और सोसाइटी में काबर नहीं आवत हे भाई? कुल मिला के धांधली करत हे भाजपा सरकार ह। एकर नाम से ना पूरा किसान मन बहुत त्रस्त हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मेरा नाम नेतराम धीवर है, ग्राम बेल्टू के रहने वाला, यहाँ का किसान हूँ और खाद का बहुत बड़ी समस्या है। किसान सोसाइटी में एनी टाइम आकर डेली देख रहा है, उसके बावजूद खाद नहीं आ रहा है। और मार्केट में डीएपी का रेट 1300, सोसाइटी 1350 है और मार्केट में 2300 रुपया है। यूरिया का 265 है यहाँ सोसाइटी में और मार्केट में 600 प्लस चल रहा है। ये समस्या किसान का है और हमारी सरकार इसमें ध्यान नहीं दे रहा है। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। मोर नाम अजय वर्मा हरय, मैं नवागांव के रहइया हरंव। आज मैं ह सोसाइटी आ रहे हवं नवागांव के, तो इहाँ एकर सेती आ रहे हन कि हम ह आके देखत हन, खातू ही नहीं आवत हे, खातू नहीं आवत, हमर खेती काम पिछड़ते जात हे भाई। और ये भाई यूरिया डीएपी शुरू से यहाँ तकलीफ हे भाई, और मार्केट में पूरा तरह से कचाकच भरे हे भाई। जेन 265 रुपया के यूरिया हे, तेला 600 रुपया में लेना पड़त हे, और 1350 रुपया के डीएपी हे, ओला 2300, 2400। तो ये पूर्ण रूप से भाजपा सरकार के भ्रष्टाचारी दिखत हे भाई, और जेमा किसान के पूरा, आज पूरा किसान प्रताड़ित हे ये सरकार से। काबर वो सिर्फ दारू भट्ठी बस ला खोले ल जानत हे भाई, और यहाँ अभी पूरा तरह से ना चरमरा गे हे खेती किसानी ह। तो मैं शासन प्रशासन से ये कहना चाहता हूँ कि सोसाइटी में भी उपलब्ध कराए। जोहार छत्तीसगढ़। आज हमन नवागांव सोसाइटी आए हन और आज जेन समस्या हे, गंभीर समस्या हे पूरा छत्तीसगढ़ के किसान मन बर। आज प्रबंधक से बातचीत करेन तो हमन ला जानकारी होइस हे, जेन यूरिया ह इहाँ सोसाइटी में 265 रुपया मिलत हे, उही ला जाके बाजार में खरीदत हन, उहाँ फुल स्टॉक हे, उहाँ 600 रुपया, मतलब 235 रुपया जेब से अउ उपरहा, 335 रुपया जेब से उपरहा जावत हे। अउ जेन डीएपी ल खरीदत हन 1350 रुपया में सोसाइटी में, आज ओला हमला मार्केट में 2300 में ले ल लागत हे, उहमा 950 रुपया के। अउ ये भार ह टोटल आर्थिक रूप से हमला कमजोर करे के कोशिश करत हे। काबर सोसाइटी में लेथन त उधारी मिलथे, खेती बाड़ी करे के बाद ओला पटाए ल पड़थे, लेकिन मार्केट में हम लेवत हन तो अपन जेब से फंसावत हन। अगर जेब में नहीं है तो मार्केट से हम कर्जा करत हन, साहूकार करा ब्याज में उठावत हन, और ब्याज में उठा के पैसा ल जाके हम व्यापारी ल देत हन। तो एकर से किसान मन ला नुकसान होना है। अउ शासन अंधरा बने बैठे हुए हे। आज किसान के दुख दर्द ल नहीं समझत हे। आज कहीं न कहीं कमीशन खोरी के खेल चलत हे। काबर सरकार इहाँ दिही त इहाँ से पैसा कमीशन मिलने वाला नहीं है सोसाइटी से, लेकिन वो जोन खाद हा व्यापारी मन करा जात हे, वहाँ से ओला कमीशन मिलत हे। काबर वहाँ नगद में किसान लेवत हे, अउ वहाँ से ओला कमीशन मिलत हे। ये कमीशन के खेल पूरा छत्तीसगढ़ में चलत हे। अरे, सोसाइटी में नहीं आवत हे, अउ आप व्यापारी करा जाओ, ट्रको ट्रक जितना माल लेना है वहाँ उपलब्ध है। अउ एकर से बड़े समस्या ये है, किसान मन ला डीएपी के जगह नैनो थमावत हे, जेन लिक्विड फॉर्म में हे। अउ डीएपी जेन किसान ला समय में जरूरत चाहिए, वो नहीं मिल पावत हे, लेकिन ओकर जगह नैनो देवत लिक्विड। एकर से का समस्या होत हे, अभी किसान मन से गोठियाएन त पता चलिस हे कि डीएपी ला खेत में अगर छीतना हे तो कोनो भी हा धमेला में धर के हाथ में छीत सकत हे, लेकिन ओला लिक्विड दे दे हे, त लिक्विड दे हे त बनिहार के समस्या, ओला पानी मिलाए लगही अउ अपन ये स्प्रेयर में, हाँ, पीठ लाद के करे लगही। अउ जेन किसान बुजुर्ग हे, महतारी मन ह नहीं कर सकत हे, ओला बनिहार खोजे लगही। त एक समस्या अउ हो गे हे, बनिहार नहीं मिलत हे। अउ बनिहार के अउ खर्चा बाढ़त हे। तो ये सरकार ह टोटल किसान ला कर्जा म बुड़ोना चाहत हे, अउ समय म न खातू देवत हे, न कुछ देवत हे। अउ जाए रहेन, आज आश्वासन दे गे कि 3 बजे तक पहुंच जाही, उहू आधा खरोरा म खाली होही कहात हे 560 बोरी में, अउ आधा इहाँ खाली होही कहात हे। तो सोचो, ये समय में, सही समय में किसान मन ला खातू नहीं दिही, तो कौन समय में खातू दिही? बाद में दे से का मतलब के? तो एकर लिए हमन ह संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, अभी आ रहे हैं सोसाइटी मन में, अउ सोसाइटी मन में जाबो, लेकिन ये वीडियो ला देखव, जानव, सुनव, समझव, अउ ज़्यादा से ज़्यादा लाइक करव, शेयर करव, लोगन तक पहुँचाव, जागरूक होवय। अउ किसान मन कोंदा लेड़गा झन के बन बैठे रहव। जब तक कोंदा लेड़गा बन के बैठे रहा, तब तक समस्या दूर होने वाला नहीं है। किसान में आवव, मैदान में, सड़क में आवव, तब आपके समस्या दूर होही। आ तो खातू माटी के समस्या है, भविष्य में जेन धान के मूल्य मिलना है, सही समय में नहीं मिलही। तो बस अतके कहना चाहत हव, किसान जागव अउ ओकर संग दे बर हमन तैयार हन। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़, मैं अजय कुमार वर्मा। अभी हमन ह नवागांव आए रहेन, किसान भाई मन से मिले हन, समस्या ल जाने हन और सोसाइटी प्रबंधन से भी बात करेन, प्रबंधक से। तो भैया मन बताइस हे भाई कि खातू आवत हे त हेमाल नहीं मिलत हे, कभी कभी खातू ल मंगाए बर गाड़ी तको करवाए लगत हे भाई। मतलब जो प्रबंधक हे वो परेशान हे भाई, सोसाइटी के प्रबंधक। तो किसान मन ला समझे लगही कि सोसाइटी के समस्या नहीं है, समस्या सरकार के है, सरकार के तरफ से सोसाइटी तक नहीं आवत हे भाई। दूसरा समस्या हमन ये देखेन कि समय आ चुके हे भाई, और उस समय में अभी ये मतलब मिलत नहीं, काबर कि बिलिंग अच्छा से नहीं हो पावत हे भाई। ये मन बतावत हे कि चेम्बर से आथे, फिर डबल लॉक में आथे, फिर समिति में आथे, तो ये बिलिंग की जो प्रक्रिया है, ओमे भी बहुत समस्या है। तो जहाँ तक लगथे किसान मन ला ये नहीं मिलत हे। तीसरा समस्या हमन ये देखेन एमे कि किसान मन ला जो रेट में मिलथे यहाँ 1350 में जैसे मिलत हे डीएपी और खातू मन मिलत हे भाई 265 में, तो एमन सोसाइटी में नहीं मिलत हे करके अब एमन बाजार से लेवत हे डबल भाव में। तो सरकार किथे कि हमर मोदी सरकार के गारंटी है, वर्तमान सरकार विष्णुदेव साय भी किथे कि किसान के आय दोगुना होना चाहिए कहाथे, लेकिन एमन भुला गए हे। एमन ह दुकान के आय ला दुगुना करत हे और किसान के जेब ला खाली करत हे भाई। तो दुगुना काकर आय ल करना है, तेमे ध्यान देवा भैया। छत्तीसगढ़ थोड़ा हमर धान के कटोरा है, तो किसान मन ला धान बोए बर जगह दो और फैक्ट्री ल मत लगाओ और किसान के जेब से पैसा निकाल के कंपनी, दुकान वाला मन ला मत दो। कम से कम किसान ला के आय ल दुगुना नहीं कर सकत हो, तो ढंग से खेती किसानी करे बर ओमन ला जियन खान दो। कम से कम मारा मत ओमन ला, काबर अगर समय में खातू और ये यूरिया मन नहीं मिली, तो किसान मन मरही, उधारी बोड़ी करके महंगा में सामान ला लिही, तो किसान बोजाही। ओकर 3100 ला देबो इसी की किथा, तो ओकर 3100 ओकर से अगर किसान से देवत हो, तो निकाले के दूसरा तरीका मत बनावो कि महंगा महंगा में लेवय, त तुमन 3100 ओकरे पैसा उही ल पलटावा। तो ये सब काम ला बंद कराओ, उस समय में सब किसान मन ला खाद, यूरिया, डीएपी दे के जुगाड़ ला कराओ, प्रबंध कराओ। जोहार। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज हमन ह संगवारी हो किसान मन ला लेके नवागांव सोसाइटी गे रहेन, जेन खाद बीज के भारी समस्या है। वहाँ के समिति प्रबंधक से बात करे हैं तो वो किहिस हे, मैं तो मांग कर रहे हैं लेकिन मोर ऊपर नहीं है। अब ओकर ऊपर आहन, ये जेन खरोरा के जेमा आठ से नौ गांव के सोसाइटी मन आथे, आठ नौ ठो सोसाइटी, यहाँ भी बात करें तो ये कहाथे खाद बीज के तो मैं मांग कर रहे हैं, खातू मन के, यूरिया के, डीएपी के, लेकिन आए के संभावना है, कब तक आही तेल नहीं बता सका। तो हमन केहेन जिम्मेदार कौन है जेन बता सकथे सही समय ला, तो वो किहिस हे मोर ऊपर नहीं है लाख। तो आज देखत हन कि किसान हा सोसाइटी में जाथे, सोसाइटी के बाद बड़े साहब करा आथे, बड़े साहब के बाद अउ बड़े, तो किसान कहाँ कहाँ घूमही? आज किसान ला सही समय में खातू नहीं मिलही तो किसानी कैसे होही? आज सही समय में तो किसानी बर खातू नहीं मिले, लेकिन जब धान ह बेचथे, पैसा घलो सही समय में नहीं आवे, लेकिन कर्जा काटे के बेरा आथे तो सही समय में चट ले कर्जा ल काट देथे। तो हम चेतावनी देना चाहत हन, जिहाँ से भी खातू आत होही, सोसाइटी मन में नहीं आते, लेकिन मार्केट में ट्रको ट्रक खातू बेचावत हे, एमा कमीशन के खेल चलत हे। तो एकर बर हमन बड़े आंदोलन करबो, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन अउ प्रशासन के रही। सही समय में दे जाए, अगर नहीं दिही तो एकर बर आंदोलन करे जाही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। अभी हमन नवागांव गे रहेन, नवागांव में जाके बात करेन खातू के बारे में, डीएपी के बारे में, यूरिया के बारे में, तो सही समय में दे नहीं सकत हन भैया, हमार कोई गलती नहीं है, ऊपर से नहीं आवत है किहिस भाई। ओकर बाद वो बताइस हे भैया कि ब्रांच मैनेजर करा बात करो करके, तो हमन ब्रांच मैनेजर करा आए रहेन, तो किथे मोला मत कहे कहो भैया, मोर कोई गलती नहीं है, आप मन ओकर ऊपर जाओ, त हमन पूछन कहाँ जावन, त डबल लॉकर करा जावा। वो कहाँ हे कहाथन, त बुड़ेरा में कहाथे। त हमन अभी नवागांव, नवा के बाद खरोरा, खरोरा के बाद बुड़ेरा। अब वहाँ जाबो त वो मन किही कि तिल्दा जा, वहाँ लावत हे, वहाँ पूछ, त ओकर बाद तिल्दा तको चल देबो। ओकर बाद वो मन किही कि अउ ककरो करा जा। त किसान भाई मन ला ही नचवाना हे, मन ला सरकार ला। अउ जब कंपनी खुलथे, त एमन एक ठन नाम दे सिंगल विंडो। त सिंगल विंडो में कंपनी खुले बर एके जगह सब कागजात वागजात सब मिल जाही एमन ला। लेकिन हमर किसान भाई मन, अन्नदाता मन ला, जेन मन हमन ला, हमर पालन पोषण करथे, तेन मन ला 10 जगह नचाना हे। त जेन दिन छत्तीसगढ़ में सिंगल विंडो किसान मन बर आ जाही, त छत्तीसगढ़ के खुशहाली आ जाही। त मैं सरकार से विनती करत हंव कि जो सिंगल विंडो हे, तेला किसान मन बर तको लावा अउ आय ला दुगुना करा। अउ नहीं तो फिर अगर इसने समस्या आज चलत हे, इसने अगर चलही, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना भव्य रूप से एकर जबर आंदोलन करही, जेकर संपूर्ण जवाबदारी वर्तमान सरकार के रही। हमन किसान के दुख दर्द ल नहीं सह सकन, हमन किसान परिवार के हरन, ओकर दुख दर्द ल अच्छा समझथन। वर्तमान सरकार शायद तक नहीं समझत हवय कि किसान मन के दुख दर्द का हरय। जोहार छत्तीसगढ़। जोहार संगवारी हो, आज किसान के समस्या ला लेके यहाँ वहाँ भटकत हन, किसान मन भटकत हे। नवागांव गेन, वहाँ खातू समस्या बात करेन कि वो किहिस कि खरोरा वाला जानही, खरोरा ब्रांच मैनेजर सोसाइटी करा गेन तो वो किहिस लाख में जानही। अब कोन जनी लाख वाला हा जानही कि नहीं जानही, जात हन ए रास्ता में देखत हा, ये नवागांव बुड़ेरा के रास्ता हे, बुड़ेरा लाख पहुँचबो। अब कोन जनी लाख हे भाई, तारा लगे हे त चाबी काकर करा होही, कुछ ही समझ नहीं आवत हे कि सरकार मुख्यमंत्री धर के बैठे हे कि का करत हे। जात हन अउ जेन किसान के समस्या हे वो समस्या ला दूर करके रहिबो, काबर कि हमर छत्तीसगढ़ किसान मन के गांव हरे अउ किसानी ऊपर ही हमर छत्तीसगढ़ ह पूरा निर्भर हे। त ओला लेके हमन ह जगह जगह जात हन अउ किसान के समस्या ला दूर करबो। जोहार छत्तीसगढ़। मांग करे। नहीं, नहीं, एक काम करो, ओकर से अच्छा कोई सोसाइटी में मत भेजो, कोई मतलब नहीं है। आखिर का मतलब है? एक झन ला खाय ल देवत भाई, गाड़ी तो करके बता रहे होंगे तो। भाई, एक झन ला खाय ल देवत हे, एक झन भाई खाय ल नहीं देवत हे, तो का मतलब पड़त हे? तो अभी जेन आही ते कहाँ से आही? तिल्दा से, मंदिर से? तिल्दा, तिल्दा। तिल्दा से? मतलब कंपनी से ही सप्लाई नहीं हो पावत हे, एकर कारण। सप्लाई नहीं हो पावत। कौन सा कंपनी है रे? अभी दुकान में हो जाओ, सप्लाई है। सप्लाई है भैया, भनपुरी में, भनपुरी में गोदाम है, वहाँ फुल स्टॉक में पड़ा भनपुरी में। कमजोरी। और वहाँ कुम्हारी में बनथे, यूरिया खाद वहाँ स्टॉक में है। मैं अभी 20 बोरी लाहूँ, तो नहीं मिलत हे, काबर कंपनी सप्लाई नहीं करत हे, लेकिन वही किसान जावत हे प्राइवेट दुकान में, वो ट्रको ट्रक भनपुरी में फिर ट्रको ट्रक मिल जाही। कंपनी शासन हा कहीं न कहीं कमीशन करत होही, तभे सोसाइटी में नहीं देवत हे। अउ पूरा हे वाला मन ला देवावत, कंपनी वाला मन, व्यापारी ला। बनिया व्यापारी देवत हे, वही मन जिए खाए, बाकी किसान मन दे से पहिली कमीशन हे, अउ ओकर बाद वो खातू ल बेचही, तेकर बाद अउ कमीशन दिही, खर्चा दिही। तो कुल मिला के उद्योगपति के सरकार हे। बस, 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 सिंधी बनिया सरकार हे, व्यापारी सरकार हे, व्यापारी मन अपन जी खाही, बाकी किसान मन नाम से जानकारी ले बर पूरा घूमत हन। नहीं तो नवागांव गेन, खर्रा गेन, इहाँ गेन, समस्या कहाँ लावत हे? नहीं, समस्या वही बता रहे हम कि एक गाड़ी जाही, तो उनका 150 बोरा कम से कम खर्रा में दे देबे, ओकरो कुछ काम चल जाही। काहे वाला 200 बस के जरूरत हे, खर्रा वाला। तो 150 दे दे, 50 तो ना भैया, ये जो दुकान मन में जावत हे, तुही मन देते हो का? नहीं। तो कैसे पहुंचात हे? वो कंपनी से, कंपनी से खरीदथे भैया ना। इतनी नहीं जावे? यहाँ से नहीं जावे, कोई प्राइवेट नहीं जावे। मन के अलग पूछा तो भैया, कैसे पहुंचात हे? कंपनी अउ डायरेक्ट गाड़ी मन में जैसे आथे, ओकर मन के तो ओमन कंपनी से खरीदथे? हाँ, कंपनी से सीधा वहाँ चेक जमा करी डीडी। यानी कि हाँ। दुकान वाला मन खरीद सकत हे, सरकार के ताकत नहीं खरीदे के। खरीदे के, हाँ। ऐसे घलो होवत हे। ताकत नहीं, हाँ। सुन ना। बस, बस, सेम, हाँ। हाँ? ओकर मन के मतलब सरकार नहीं खरीदत हे, अउ किसान मन संग साथ में व्यापारी तालमेल तालमेल बना के रखे, वो सरकार भी है ना, सब रखे। नहीं तो बात ऐसे होत हे, व्यापारी उद्योगपति, जोन व्यापारी ओकर कर फुल पैसा हे, हाँ, वो देवत कंपनी वाला, हो सकथे सरकार ह पैसा नहीं भुगतान करत होही, हाँ। या पैसा नहीं देवत हे, तभे तो कंपनी वाला नहीं देवत हे। हाँ। अउ आज सरी चीज में हमर मन के टैक्स लेवत हे, आई चाहे कपड़ा हो, लत्ता हो, चाहे राशन हो, पानी हो, गाड़ी हो, घोड़ा हो, हर चीज में टैक्स जाथे, लेकिन पैसा जेन हे किसान मन बर उपयोग नहीं करत हे। अउ उधारी में कोन नहीं, कोनो नहीं देवय। किसान हितैषी किथे मन। हाँ, वही चे नाम से मान के चल, कंपनी घलो नहीं देवय। कंपनी करा जाबे तो वो कि मेरे पास पेमेंट नहीं आया, मैं कहाँ से भुगतान करूँ? यही बात होही। कुल मिला गवर्नमेंट ह पेमेंट ही नहीं देवत हे। तो कहाँ से यूरिया, ये खाद कंपनी वाला ल तेकर सेती वो नहीं भेजत हे। व्यापारी ल कैसे मिलत हे? व्यापारी पैसा देवत हे, नगद नारायण, तो ओला देवत का सप्लाई देवत हे। गवर्नमेंट पैसा दी, काबर नहीं दी? तो कहाँ सही समय में नहीं देवत ना। या गवर्नमेंट के चाल होही। देखा ले भैया, कौन है अभी साहब? अरे साय साहब, धान फार्म है ना? हाँ। वही प्रभारी है। साय साहब। साय? साय? हाँ। विष्णुदेव साय। अरे, वो धान तो क्या नाम है भैया आप मन के? मेरा नाम मोहन कन्नौज। नहीं, तब हम लोग जेन भी ऊपर वाला होही। हमर भाई मन ला वो धोती बेचावत हे, तिल बेच दे भैया। बोले, सुन ना, बोले। नहीं, तब हम बोलबे ओमन ला कि आए रहिस भैया, किसान मन इहाँ तक पहुँचे रहिस हे, उहाँ तक जाबो कहत रहिस कंपनी तक। जिहाँ लावत, तिहाँ तक जाबो कहत रहिस, आए रहिस, वो बोलबे, रिपोर्ट करही ना, तभे दबाव बनही गा। हमन पूछे भर ले आए नहीं कर कर। देखा, ओकर नंबर है साहब के। समस्या का हो रहा है सर, तू पूछबे। हाँ। काका बड़ा कोई है। पारिवारिक नहीं है, वो भी साथ है। साहब, नमस्कार। नमस्कार जी। मैं अजय कुमार वर्मा बोलत हंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष अजय कुमार वर्मा बोलत हंव, मैं रायपुर ग्रामीण से। हाँ, हाँ। मैं अभी नवागांव गे रहेंव, 50 झन किसान भाई मन ला धर के, खातू अउ यूरिया डीएपी नहीं मिलत करके, वो किसे ब्रांच मैनेजर करा जा करके, त हमन खर्रा गे रहेन। वो कहिथे, "भैया, मोर करा मत बात कर, ते सीधा बुड़ेरा चल दे," कहिथे। त मैं बुड़ेरा हंव, आप मन करा तो भैया करा पूछेंव कि नंबर देतेव भैया, इसी कहिके। मैं यही पूछने वाला रहेंव कि ये कब तक आ सकथे, किसान मन ला काहे कि अभी अर्जेंट में चाहिए खातू, त कब तक आ सकथे नवागांव बर? अब ये का खाद चाहिए? यूरिया डीएपी चाहिए? Urea DAP. लगने वाला है भैया, भाटापारा में आगे हो सकथे, संभावना लगथे। तो भाटापारा? भाटापारा से आथे आप करा मत? नहीं, नहीं, वो टिंडा से भी आथे, रायपुर आरएसडी कांपा से भी आथे। अच्छा। और भाटापारा से भी आथे, मंदिर है, सबसे आथे। मैं बस इतना विनती करूँ भैया कि किसान मन ला ए साल बहुत समस्या होवत हे भाई, समय में नहीं मिलत हे, मन बाहर ले नहीं लगा भाई, फरहदा वरहदा वाला से भी बात होए हे। हाँ। जैसे आही ना, मैं गाड़ी ला मोर गोदाम में नहीं रखा हूँ, सीधा भेजूँ वहीं से लेके। ठीक, ठीक, ठीक। बोल दे हूँ, मतलब ट्रांसपोर्टर ला बता चुके हूँ। ठीक है, ठीक है। नवागांव। काबर होत हे भाई? अब खाद पर्याप्त मात्रा में डीएपी मतलब नहीं आ पात, वहाँ जहाँ पे सरकार नहीं भेज सकत कि सीधा। हाँ, वही अब मैटर है। ठीक, ठीक, ठीक। बल्कि इस दुकान मन में मिलत कहिथे। जैसे आथे ना, तुरंत हमन तो रोकना रहिथे, तो हमारे गोदाम में स्टोरेज रहिथे। हाँ, हाँ। गोदाम में नहीं है ना भैया। चलो, ठीक है, ठीक भैया। हाँ, हाँ। अब ये बेचारा जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। किसान के जेन खातू के समस्या लेके लगातार अभी हमन दौरा करे हन, नवागांव गे रहेन, उहाँ के खर्रा जाओ, खर्रा से बुड़ेरा आए हन। आए के बाद निष्कर्ष ये पता चलत हे कि जेन कंपनी से निकलथे खातू, किसान मन बर कंपनी से खातू नहीं आवत हे, ना यूरिया नहीं आवत हे, ना ही डीएपी नहीं आवत हे। जतका किसान ला चाहिए ओतका नहीं आवत हे, लेकिन वही कंपनी वाला हा आज व्यापारी मन ला खातू देवत हे, यूरिया डीएपी देवत हे। तो कहीं न कहीं एमा कमीशन के खेल चलत हे। एमा ये बोला जा सकथे कि हो सकथे व्यापारी मन हा कंपनी वाला ल पैसा देवत हे, ओला माल साय साय देवत हे। अउ ये सरकार ह जेन कंपनी वाला ला पैसा नहीं देवत होही, तेकर सेती एला खातू, यूरिया, डीएपी साय साय नहीं मिलत हे। तो एमा कहीं न कहीं सरकार करा पैसा कमी तो नहीं बोल सकन, काबर कि छत्तीसगढ़ में हर चीज के खदान हे, चाहे पथरा खदान की, मुरुम के खदान की, सब जगह खदान हे। आपके कोरबा में कोयला खदान हे, हीरापुर में, देवभोग में हीरा खदान हे, सोनाखान में सोना खदान हे, बैलाडीला में लोहा खदान हे। अउ यहाँ पूरा छत्तीसगढ़ में पैसा खदान हे, तेकर बावजूद आज यूरिया डीएपी नहीं आवत हे, सरकार ह भुगतान नहीं करत हे। तो एमा सांठगांठ होही कहीं न कहीं कंपनी वाला अउ ओकर। ते एक काम कर, हमन ला मत दे, हमन ला कमीशन दे। अउ व्यापारी मन से बैठक हो गे होही, काबर जेन 265 रुपये म आथे, ते 600 रुपये म मिला, 335 रुपया कहाँ जाथे? अउ जेन ह डीएपी ह 1350 रुपया में सोसाइटी से मिलथे, वो ह मिलत हे कतका में? 2300, 950 रुपया कहाँ जाथे? तो ओमा टोटल कमीशन खोरी, अधिया रेघा के खेल चलत होही। जागो किसान हो, अउ आज हमन चेतावनी दे बर आए हन इही वीडियो के माध्यम से शासन प्रशासन ला, किसान ला सही समय में यूरिया डीएपी उपलब्ध करा दो, अउ नहीं करवाहा तो आज तो अतके झन आए हन, ये जिला स्तरीय, प्रदेश स्तरीय आंदोलन करे ल पड़ही किसान मन बर, तो आंदोलन करबो, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन अउ प्रशासन के रही। काबर आज अगर सही समय में खेत में फसल में खातू नहीं मिलही, यूरिया डीएपी नहीं मिलही, तो ओमा बीमारी आ जाही, अउ बीमारी आ जाही तो कहीं न कहीं फसल के नुकसान होना है, अउ ओमा बीमारी के साथ साथ किसानी ल घलो बीमारी आ जाही, अउ किसान ल जहाँ बीमारी आई तो ओकर इलाज होना बड़ा मुश्किल है। तो सरकार समझ जाए अउ जेन किसान के समस्या है ओला दूर करे। जोहार छत्तीसगढ़।